गंबट भरसा पिपरी शरीफ में दरगाह आलिया हज़रत मखदूम असदुल्ला हाशमी मखदूम जमालुद्दीन मोहम्मद हाशमी ऐं मखदूम मोहम्मद रफ़ीक हाशमी जो गडि॒यल 477हों उर्स ऐं मखदूम शहीद अब्दुर्रहमान ट्रस्ट पारां अज़मत औलिया कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई। रिपोर्ट कर रहा है किशोर कुमार। गंबट भरसा पिपरी शरीफ में दरगाह आलिया हज़रत मखदूम असदुल्ला हाशमी, हज़रत मखदूम जमालुद्दीन मोहम्मद हाशमी, हज़रत मखदूम मोहम्मद रफ़ीक हाशमी जन जो गडि॒यल 477 उर्स मुबारक इंतहाई अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो ऐं शहीद अब्दुर्रहमान ट्रस्ट पारां सालियानो अज़मत औलिया कॉन्फ्रेंस थी गुज़री। कॉन्फ्रेंस में नाले वारनि मशहूर नातख़्वाननि नात पेश कयूं ऐं सुगड़नि डोर ऐं बेत ॿुधाया ऐं उलमाए कराम पारां पिणु ख़िताब कयो। उर्स मुबारक जे मौक़े ते दरगाह जे फ़क़ीरनि अक़ीदतमंदनि वॾे अंग में शिरकत कई। उर्स मुबारक जे मौक़े ते दरगाह आलिया पिपरी शरीफ जे सजादा नशीन मखदूम नदीम अहमद हाशमी, सैयद तारिक अली शाह जीलानी, मुफ्ती अब्दुल हफ़ीज़ खोड़ो, सिंध जे नाले वारे सुगड़ फ़क़ीर फयाज़ हुसैन मैसर ऐं ॿियनि आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त साईं जन जूं काफ़ी ख़िदमात आहिनि दीन जे हवाले सां, इस्लाम जे हवाले सां, इंसानियत जे हवाले सां। साईं जन जो वॾो हिकिड़ो पंहिंजो कंट्रीब्यूशन रहियो आहे ख़ासि तौर ते सिंध जे अंदरि। ऐं मां सम्झां थो जॾहिं हुमायूं बादशाह शेरशाह सूरीअ खां शिकस्त खाई अची उमरकोट में लिखियो त उन वक़्तु हुमायूं बादशाह जेकी रूहानी निस्बत रखी उहा हज़रत क़िबला मखदूम असदुल्ला साईं जन सां रखी। उन निस्बत जे करे हुनखे साईं जन जी दुआ सां अकबर बादशाह पुट बि ॼाओ ऐं उन खां अलावा हुनखे शेरशाह सूरीअ खां हुकूमत बि वापसि मिली। उन खां पोइ ॿीहर वापसि हिते साईं जन जी ख़िदमत में हाज़िर थियो ऐं साईं जन खे अर्ज़ु कयईं त पूरे हिंद ऐं सिंध जा काज़िल कुज़ात अव्हां जे लाइ उहिदो खणी आया सो तव्हां अलाह जे वास्ते इहो क़बूल फरमायो। छो जो साईं जन पोइ उहिदो क़बूल फरमायो ऐं पूरी सिंध ऐं हिंद जा चीफ जस्टिस रहिया आहिनि। उर्स मुबारक जो पैगाम इहो ई आहे जीअं तव्हां ॼाणो था सिंध धरती सूफ़ियुनि जी धरती आहे ऐं सूफ़िया इकराम अलाह वारनि जो मोहबत जो ई पैगाम हूंदो आहे। असांजो पैगाम सिर्फ़ु मोहबत जो आहे ऐं असां सभिनी दोस्तनि खे सिंध वासियुनि खे ख़ासि तौर ते अर्ज़ु कंदासीं पंहिंजा जेके विछोटियूं आहिनि, जेके दूरियूं आहिनि, जेके जहिड़ा झगड़ा परेशानियूं जेके आहिनि, हिक ॿिए सां रंजिशूं आहिनि, उहे सभु दूरि करे हिक ॿिए सां मोहबत इख़्तियार कयो। साईं तमामु उन जो फ़ैज़ पूरे सिंध में विरायल हो। उन जा जेके फ़र्ज़ंद हुआ उहे बि आलिम हुया। साईं जन हैदराबाद खां तबलीग जे हिसाब सां हिते पिपरी शहर में आया हुआ जो साईं जन खे सिंध हवाले थियल ही। इहो ई सबबु हो जो साईं वरी हिते ई रही पिया ऐं हिते पंहिंजो फ़ैज़ विरायूं। इहो अर्ज़ु कयां त सिंध धरती सूफ़ियुनि बुज़ुर्गनि कामिलनि वलियनि दरवेशनि जी धरती आहे। हीअ अमुन ऐं प्यार वारी धरती आहे। हिते साहिब विलायत वारनि वटां दरगाहुनि तां ख़ानकाहुनि तां उन्हनि जे गादी नशीननि वटां अमुन ऐं भाईचारे ऐं मुहबत जो पैगाम मिले थो। अहिड़नि प्रोग्रामनि में जिते जेके वॾा मेड़ाका थियनि था उते जॾहिं अमुन ऐं प्यार जी मुहबत जी शरीयत जे इस्तक़ामत जी ऐं उतां जा जेके रूहानी जेके शख़्सियात आहिनि उन्हनि जी जेका अमुन जी प्रचार कनि था उनजो वॾो ख़ासो असरु थिए थो। होॾां उर्स मुबारक में शरीक अक़ीदतमंदनि ऐं मुरीदनि जो चवणु हो त सिंध सूफ़ियुनि औलियाउनि जी धरती आहे जिते प्यार मोहबत ऐं अमुन जो पैगाम मिले थो। कैमरामैन आकाश कुमार सां गॾु किशोर कुमार, आवाज़ टीवी न्यूज़, गंबट।